ता लोगवा भइल बा खिलौना। जब से देशवा में आइल कोरोना अब ता लोगवा भइल बा। रोजे हजारों लोग के जात बावे जान हो। सूखल पतैया जैसे भइली इंसान हो। रोजे हजारों लोग के जात बावे जान हो। सूखल पतैया जैसे भइली इंसान कुछ नहीं बुझाता। कब मौत आई जाता कुछ नहीं बुझाता। कब मौत आई जाता कब केकरो के पड़ जाता खोना। अब ता लोगवा भइल बा खिलौना। जब से देशवा में आइल कोरोना अब ता लोगवा भइल बा। नहीं करीता खाई का गरीब हो। लगल लॉकडाउन अब ता मर जाई गरीब हो। काम नहीं करीता खाई का गरीब हो। लगल लॉकडाउन अब ता मर जाई गरीब। काहे चंदन सतीश ई बीमारी बायजीब। काहे चंदन सतीश ई बीमारी बायजीब। पर तुम काहे ले बच के रहो ना। अब ता लोगवा भइल बा खिलौना। जब से देशवा में